मिक्स बाय बिहारी रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। सो बड़ा करा तारू के हुसैन डरा तारू सो बड़ा करा तारू के हुसैन डरा तारू सो बड़ा करा तारू के हुसैन डरा तारू मार चढ़ा के जइया हे पर गोपालगंज रे फर हो जइबू गोपालगंज रे फर हो जइबू। मेडिकल से आई जहिया तोहरो रिपोर्ट हो मेडिकल से आई जहिया तोहरो रिपोर्ट हो मेडिकल से आई जहिया तोहरो रिपोर्ट हो कौनो ना डॉक्टर करी तोहरो सपोर्ट हो कौनो ना डॉक्टर करी तोहरो सपोर्ट हो। हम से ना जीत पैबू कबहू ना टिक पैबू हम से ना जीत पैबू कबहू ना टिक पैबू आवो साइन कदी पेपर गोपालगंज रे फर हो जइबू गोपालगंज रे फर हो जइबू। मिक्स बाय बिहारी रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। घर हमार हवे गोपालगंज बिहार हो घर हमार हवे गोपालगंज बिहार हो घर हमार हवे गोपालगंज बिहार हो एक बेर के महाराला में हो जाई एक बेर के ठोकाला में हो जाइया नार हो। बिहकी विराट यहाँ परमोद बिहारी के बिहकी विराट यहाँ परमोद बिहारी के देख खराब होता नेचर गोपालगंज रे फर हो जइबू